चाची ने मेहंदीपुर लेके चालांगे, धोक मार आवांगे। क्यों? मन्ने क्यों मेहंदीपुर लेके जाओगे? मैं कोन जाऊं कित्ते। अरे यार, किसकी बुला बुलाएगी? भाई रे, ओ तेरा मार गिरा, मार दो, मार दो। हाँ, थम भी पड़ जाए बाबा के चक्करां में, और कुछ काम कोनी रह रह के। माँ! ए, ए बेबे, डरा दी मैं तो। मका के आ गया एकदम, लागी तो नहीं? ना, कोन्या लागी। अच्छा, जा कड़ रही थी रे? ये मैं उनके रामफल के जा रही थी, वा उनकी छोटली बहू नहीं है, उसका चौराहे में पाँ आ गया। ये भाइयां की। और उसको ऊपरी पराई का चक्कर हो गया, एंड बैंड बोल रही है। ए बेबे, काम तो डरदी करदी होगी। आजकल तने किसे में भूत बड़े देखे हैं कि जो उसमें बड़ेगा? मनीता, मैं अपनी आँख्यां देख के आई हूँ, उसका बुरा हाल हो रहा है। मेरा तो जी दुखी हो गया कती। आए, तू भी बेरा ने कौन सा जमाना में जीवे है बेबे। माना है, वा तो फंडन सै, पर तू जमाए डरपोक लिकड़ी, उसके दो देवर रैपटे, भूत रे बात सब किमे चक्कर काटदा हांडे रे। न्यू ना कहो मनीता, न्यू कहे हैं, वा मेहंदीपुर जा रही थी और उड़ा कोई परहेज तोड़ दिया, उसकी तो गेल अला बला लगी है आई। ए बेबे, मंदिरां में जाए पाछा भी जा अला बला गेल आवा सै, तो इसतै अच्छा तो घरां ए रह ले, जरूरत के है बाहर जाने की। तू पढ़ी लिखी सै, ज्यादा भरोसा ना करती इन चीजां पे। भरोसा तो आपे कोनी करती बेबे, आजकल आलियां तो काम तो होवे कोनी, ओ भूते नाचेंगे उनमें। कह्या करे अपना कर्म करी जाओ, ना तो भूत प्रेत नजदीक आवे, ना किमे और, सब यो ऊपर आला देखे है, और यो अपना आप सुलट ले फिर। तू एक बात बता, भगवान के हमने दिखे है? पर है ना, न्यूए भूत प्रेत सै। ए ठीक सै बेबे, देखिए कदे तेरा गैल और ना आ गया हो एक आधा, झाड़ा झूड़ा लगवा लिए मेरा जेठ तै। ना ए, राम इसा क्यों करे, अक मेरी गेल आवे। मैं तो जा। आ गया मेरे में भी भूत। आज ही डरपोक है भाई अभी। मेरा नहीं। अरे सुना है के? हाँ। न्यू को था वा माल वाली पर्ची कड़ जा रही है, लंबरदार आ रहा है, उसके पीसे भी देने थे। जान न कित जाओ थी, तन धरण खातर दी थी, वा मन टेक रखी कागजा में। वा काढ दे, अगला बार ना खड़्या रजिस्टर ले। ओहो, उसने तो पाछा दे दिए। पहला मेरी बात सुन। बोल। आजकल तेरी भाभी किमें घणी बावली बावली बात ना लागी करण? मन्ने तो इसा किमें कोन लाग्या स्याणी, परसों मिली थी, मन तो जिद राम रमी हुई थी। परसों मिली थी, मैं तेरली भाभी की बात करूँ हूँ। बेरा के बोली? अच्छा, स्वीटी। हाँ, स्वीटी। बेरा के बोली? हाँ। आज आई, बोली, ए, रामफल होर के बहू में भूत बड़ गया। मैं न बोली, आजकल इसे होवे, बता, इसी मोटी बुद्धि वाली बात करे है। या बात तो स्याणी भाभी ठीक कहने लग रही है। वो बहू मन्ने कई बार देखी है, गाले गाले भाज ले है, सारा कुणबा उसकी गेल गेल। कई बार तो रात ने भी लिकड़ ले है ना, जिद भी पूरा हल्ला मचाओ है, और ऊपरी पराई वाली पक्की बाल है उसका मैं। ए भगवान भाई, जिसी भाभी, उसा ए देवर, इन पाखंडा में के धरया है? स्याणा कुछ ना धरया। उन्हें सुथरी ढाल जा जुड़ के मकोड़े वाला पेड़ का, और उसने 2-4 घंटे छोड़ देना है, और जब वो बुड़के भरेंगे, उसकी भूतनी और भातनी मैंने को सब किमें लिकड़िया पाओगा। मेरी बात सुन ले, कदे घणी घमंड में फिरदी हो ना तू, सब किमें हो है। मैं उदन जाऊं था ना, सूरज मोर खेत में को, धोला धोला बेरा नी के गेल गेल ला रहा सुसरा ना, साबत रह टिकण कोन दिया मैं, लेकिन दिख्या हो है कोनी। बाकी पक्की माणस की हाट थी जो कर भाई, एक जो मेरी गेल गेल लाग रहा हो, लेकिन माणस भी नहीं दिख्या। पेड़ पौध्या में कोई कुत्ता बिल्ली लुक रहा होगा, वा शिकार करती होगी, बस तन्ने तो धोला दिख गया, वो कह अगर बहका आगा भूत नाचे, थारे गैल तो वो काम हो रहा है। और खेत में तो 1-1, 2-2 बजे आवा है, जैसे भूत प्रेत हो तो तन्ने घर ती पूछने ना कोन दे, उड़े ना बिठा ले जड़ में। देख कितने चाले कर रही है, तन्ने के बेरा कुकर पूज्या हूँ मैं। खेत में तो लागू हूँ राम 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 करण, जिद मसां सी घर का नाका लागे है, बावली बात ना करे, इन बातां में किमें आनी जानी कोनी, किसी का मजाक नहीं बनाना चाहिए। के बेरा कहानी किसकी गेल अर कद बन जा। चल, तेरी बात बड्डी करूँ हूँ मैं। तू राम राम करे है? हाँ। तो तेरा भूत नजदीक कोनी आते, कोनी आते, तन्ने दिख जा है। और वो मंदिर में जाए पाछो उसमें भूतनी बड़ा है। तो अगर जब भगवान ने मानो हो तो ये भूत धोरा क्यूकर आ जा है? छुट्टी पे चल्या जा है के भगवान? और जब मान ले भगवान छुट्टी पे जा रहा है, उसका धोरा भूत आ गया, तो फिर वो भगवान का धोरा आया पाछे, आरती पूजा करया पाछे भी वो बाहर क्यां तै कोन लिकड़दा? इसका मतलब तो फिर भगवान तो बड्डा भूत हो गया। एक बात बताऊं के, न्यू कहा करें, बड्डी जो दिव्य शक्ति हो ना, जो बड्डी बड्डी ताकतें हो हैं, उनका सहारा कोई कोन लागे। तो उसमें कोई ना कोई बड्डी बेला पाओगी जो उसका साथ नहीं छोड़ण लाग रही। वो कोनी उनका सत्संग हो रहा था उस दिन, बोले, इसमें तो ऊपरी ऊपर आई सै। और फिर वो महाराज जी आए तो चिमटे लाए फिर। सही बात। तो एक बात बताऊं कि इस तरह की बातां का अपने घर में जिक्र नहीं होना चाहिए। तू मन्ने वा पर्ची पकड़ा दे, अगले ने दे दूं रुपये आज। ए, तेरा पाछा के खड़्या? एक बात बताऊं के कदे न कदे मेरा जी लिकड़ जाएगा, हो जाएगी बिना खसम की। ए! कर दिया काम। मेरा ना के बढ़ रहा है इन आजकल आड़िया में। के हो गया? क्यों बरड़न दिया हुआ है? किसने के कह दिया? किसे ने कुछ ना कही। ये आजकल आली दो दो जमात पढ़ के अर सब क्यां ने मानना छोड़ दे हैं। हाँ, तो तू भी पढ़ी लिखी है, तू मान, तन्ने कौन नाटे है, बता? मैं तो मानू ही हूँ सारी चीजां ने, फिर ये भी मानना है, कल न को ऊंच नीच होगी तो कुण भुगतेगा? हम तो भुगतांगे। हाँ, बात तो सही है भाई, जोत बत्ती ना करांगे, किमे पुरानी रीति रिवाज परंपरा ना मानांगे, तो अपना ही मांग पड़ेगी वो बात। अच्छा, रामफल हर के, के ढंग है उसका? उनका तो छोटली बहू का करड़ा काम हो रहा है, जब देख के तो जी कलपा गया मेरा। उसका तो भाई देख के भी डर लागा आदमी ने। बेरा ना आपे तो बाहर हो गया है, किसे के दिखाई दुखुई ना है के, लेके तो गए थे एक दो धोरे। सारा लेके जा लिए, पर उसका तो ना तो रोग पा रहा और ना इलाज पा रहा। रोग तो जब पावन जब ये डॉक्टर वाली बीमारी हो, या डॉक्टर वाली बीमारी कोनी, यो कोई टूणा टोटका किसे स्याणे धोरे जाकर इसका इलाज करवाना पड़ेगा। कोई बताओ उड़े तो लेके ही जा हैं। देखो किते राख की चोटी का असर हो जाता है। तो स्याणी नु सब जगह हांडे तो थोड़े इलाज होगा। माणस माणस दुकान खोले बैठ्या है, किसे न किमे आता जाता सै कोन्या, बस अपना आंख मीच के करके हाथां ने आडे टेढ़े और कह दे सै हो जाएगा इलाज। इन चीजां के भी बहुत कम विद्वान रह रहे हैं, बहुत विद्या की पढ़ाई हो है। इस विद्या ने तो कोई कोई स्याणा सेवड़ा जाणे है। या बात तो ठीक है स्याणा, पर नु कह्या करें, मरते के ना करते, जो बतावे उड़े ही लेके भाज ले हमें तो। सही कहे है या तो, जिसमें मुसीबत आवे वो ही जाणे है। बाहर का आदमी तो हंस के चल्या जाएगा, के हो रहा, ढोंग कर रहे हैं। तू तो अपना जोत बत्ती रही है कि मैं रीति रिवाज पुराने शास्त्र कर लिया कर, कदे अब बला म्हारे घर में ना आ बड़े। तेरे ते फालतू मन्ने चिंता है, दोनों टाइम जोत लाऊं हूँ मैं, और हनुमान चालीसा पढ़ूं। सही है। रामफल हर का होए पाछे सच बताऊं, मन्ने तो परे जाण ते भी डर लाग गया है, कदे मखा म्हारे में ना चपट जाए सौदा। जोत बत्ती तो अपना मनीता ना करती, मन्ने तो इसकी सोच लागी रहे है। चाची का भी अच्छा बहम हो गया, कई बात ना मानने कोनी, नु कहा किम्मे कोनी होवे। के किम्मे कोनी होवे? वो रामफल और का वो भूतनी भातनी आला सांग कोनी हो रहा के, उस भाई। तो फिर सही है, क्या है काकी, कौन सा झूठ बोले? उन्हें तो फंड आ रहे हैं, वा तो काम तो बस्ती ड्रामे करे है, ना तो किम्मे भूत आया करे। आज के टाइम पे है भी ये बात? कोई अपनी आंखें देख लेगी ना, उड़े तो भाज जाएगी फिर किलकी मार दी। तो आंखां से देखूं तो जद की ना, जद होवेगा कुछ। अरे होवे है, भागवान मान होवे है, सब किमे होवे धरती पे। रहन दो, थारा तो खामखा ही फितूर बढ़ रहा है। ये काम है ना अनपढ़ा के होया करे। तेरे तो फालतू पड़ रहे हूँ और सारे पड़ रहे हैं करने। तो जदे तो कहूँ हूँ, ये काम अनपढ़ा के होया करे, अंधविश्वास करना। आपा तो पढ़े लिखे हैं सारे, जद भी भूत भूत करे जावेंगे। फिर क्यों जाया करो मंदिर में धोक मारने? तो फिर वा तो एक श्रद्धा होवे है, और यो तो खामखाई का ड्रामा है। अच्छा, भगवान वाली तो श्रद्धा होगी, और भूत वाला पाखंड है। फिर या तो है, और म्हारे काके मानते तो अच्छे भी लागे, और थम भी उनकी ढाल पागल हो गए के? तैर चाची तो राम ते मिलकर आ रहे हो, डरे को लगता क्या चीज का? तो डर तो जब लागेगा ना, जब हम मानते हो क्या इन्हें। थारे तो फितूर बैठ रहा खामखाई का, और मैं तो थमने समझा समझा छक ली, थारे कोन समझ में आवे। ठीक सै, ना समझ में आ तो टूक घाल दे जाके। बहुत जल्दी टूक याद आ गई। के बात, वे भूत टूक कोन दे के जाते? सपोर्ट खा गया आगे नोले। मजाक करूं, लेके आऊं। तो मजाक तने एक दिन भारी पड़ेगा। पड़ जाएगा, वो भी देखी जागी। अरे भाई। हाँ भाई। मैं नु कहूं था पानी के बारे क्यों थी क्या कह दिया यार, अपन लगाना था। किस ताई? शमशेर हर ताई? और? अरे उनकी बाड़ी में सोक्का आ रहा था, अपन तो दो पानी दे लिए, उनने एक के दिया है, तो कई बार कह ली, न्यू बोले, "भाई पानी दे दो, क्यों म्हारा नुकसान करवाओ?" मखा एक पाणी थाम लगा ल्यो, म्हारे में तो ये टेम पड़्या है। मैं न्यू सोचूं था, टिंडे बणन लाग रहे हैं और मौका है, राम बरसण नहीं लाग रहा, नदी का पाणी बढ़िया लागेगा, ऊपर तै कर द्यांगे स्प्रे, ना तो वा पीली सुंडी आवैगी, दिक्कत नहीं बणेगी। अरे भाई, कती ए गिड़गिड़ावण लाग गया, पायां में पड़न लाग गया, बता के करूं ना देता तो। आपां तो ट्यूबवेल का लगा ल्यांगे, उनका तो ना ट्यूबवेल, न्यू बोले भाई दो दाणे हम भी कर ल्यां, म्हारा भी परिवार का गुजारा हो ज्या। मखा ठीक सै भाई, अड़ोसी पड़ोसी काम आया करैं मुसीबत में, नहीं तड़के उनके भी होंगे सारे साधन, आपां भी एक आध दिन बरत ल्यांगे। ठीक सै ले भाई, थामनै जो फैसला लिया, किमे सोच समझ के लिया होगा। Our new अगर आपसरी में लेन देन बिना काम कोनी चालै, तो न्यू है, वो समरसीबल का स्टार्टर खराब हो रहा है, वो मिस्त्री कने फोन कर दिए, चेक कर ज्यागा, तड़के चला द्यांगे। बेरा ना मिस्त्री नकली सौदा घाल रहे हैं के, इस सीजन में तीन बार खराब हो लिया भाई। बेरा के बात है, फिर आप न्यू कहोगे मेरे तै, अगर तू बोल है, यू मिस्त्री है ना घटिया काम करै साला। मन्नै इस तै न्यू कही थी, इसकी बंधाई करै ना, जो प्रॉपर जो डाटा इसका में पहला घल रहा है, उसे डेट में बांध दिए इसनै। इन्नै के करे, अपणा हिसाब तै बांध राखी है, लोड ज्यादा लेवै है, स्टार्टर का इतना अनुमान सै कोनी, जे एम्पेयर बढ़ेंगे ना लोडिंग के, तो तार तो बळनी ए सै। इब के इस मिस्त्री नै छोड़ांगे। इब न्यू करूँगा, जो भी सामान घलेगा ना, इस तै बूझ ल्यूँगा भाई, के के सामान है मन्नै लिख के दे दे। भाई और बाजार में जाकर कंपनी का ल्या के दूंगा, देखां किस तरह खराब होगा फिर। इसका बस सारा न्यू है, जहाँ चिमट रहे हैं इसके, कि इसके धोरै क्या चैन वाली मशीनरी सै, मोटर माटर को दिक्कत हो जा, काढणी हो तो अपणे टेक के गद्दे नै काढ ल्यां, औरां धोरै सै कोनी, किराए नै हांडी जाओ। अरे इस बात खातर तो इसनै बुलावां हां। अरे यो महंगा हो रहा है, यो न्यू जाणै सै तेरे बिना काम ना चालै। कोई और एक और ले आया नया टोकी मशीनरी या चैन आली, इसका धंधा फेल है। कोई ना बूझै इसनै। सब तंग आ रहे हैं इस तै। चलो ठीक सै, तो मैं एक बार खेत कानी गेड़ा मार आऊं हूँ, our new देख आऊं हूँ, इस सुंडी की ज्यादा दिक्कत नहीं हो, नहीं तो स्प्रे मार द्यांगे। एक बार जे पेड़ में बड़ गया ना, लिकड़ै कोनी, फिर तो वो काणा फोहा होगा, काढी जाइयो सारे। ना ना, स्प्रे तो मारनी ही पड़ेगी। काकी, कित जा है? किते ना, दुकान पर जाऊँ, थोड़ा सामान लेके आणा है। मैं ले आऊंगा। ना ना, लेडीज सामान है, तन्नै बेरा है के लेके आणा है, मैं अपणा आप ले आऊंगी। अच्छा सुनो, वो संभल के जाइयो। क्यां तै? चुराहिया पै संदक लागे हैं। पाप आ जाएगा, दिक्कत हो जाएगी फिर। वो दिक्कत थारै होवै है, मेरै नी। अरे भूतां के भूत के मांगै, तू न्यू बता। पाछै पूरा कुणबा नै भुगतणी पड़ेगी। ओहो, कोन्या थारै में बड़ के नाचदा किमे, क्यों खामखा नै पाखंडां में बड़ रहे सो? तो फिर थोड़ी टल के चल जाएगी तो के हो जाएगा? क्यों, और जो उड़ै को चली जाएंगी तो के हो जाएगा? न्यू और बता दे मन्नै। भाभी, तम समझो क्यों कोनी, सारी चीज हो। ए रे, समझ रही हूँ, तेरी माँ आली बोली ना बोल्या कर सारी हाण। इसी है तो तेरी माँ, इसा है तेरा काका, और इसा है तू। राम जाणे कड़ै थारै आगे भूत परेत, भूत परेत, थारै में घणे बड़ बड़ नाचैं हैं के? ठीक सै, जा। ओ तो जाऊंगी मैं, ए जा। अरे मैं बणैगी जी बेरा पाटैगा, मैं बोली मारी जाए। ले भाई, चाले होगे। तो के शर्म भाज रही लुगाइयां की। अरे गरीब लोग इन खातर तरसी जा हैं, और ये रास्ता का धर धर चली जा हैं। फिर किसी का पायां में आओ, चाहे इनका कुत्ता मुत्तो, चाहे किम्मे हो कर, कोई फर्क नहीं पड़ता। के चुराई हो, बता। बता ले, कति ताजा है। तू खा ले मनीता, किम्मे ना होवै। खामखा की बकवासबाजी है, भूत आ जाएगा, प्रेत आ जाएगा। मैं देखूं मेरे में क्या होगा। मैं तो रोज लिकड़ आऊँ तो ठीक है शनिवार नै, कम से कम मिठाई तो फ्री की पाऊंगी। मैं रख लूँ। सुनो के, आइयो एक बार। बोल इबे। क्या हो गया? आड़ै क्यां तै खड़े हो? देख मेरी सुसरी नै, मैं काम लाग रहा था, गद्दनी रुक्का मार लिया। काम तू के लाग रहा था? काम तो मैं लाग रही हूँ झाड़ू काढण, पर तू मेरे धोरै खड़्या हो गया कि किमे कहंदा भी होगा कि किमे काम था के, कुछ चाहिए है। एक बात बताऊं, पहलां तै इसी दुखी कर राख्या हूँ मैं, घणा दिमाग खराब करने की जरूरत कोनी। जे किमे काम हो ना तो बता दे गद्दनी, हट के बोल नहीं मार देगी? मन्नै कद तेरे ती बोल मार दिए? अर मैं क्यों मारूंगी? बता, चुपचाली अपना काम करण लाग रही हूँ, जा ना कर लेण दे। देख तेज हवा आ गई, सारा डंगा उड़न लाग रहा है। मेरे कान बाजैं थे, ज्यां तै आया हूँ मैं। बाजदे होंगे। देख कदे वा खेत आली भूतनी आगी हो, वो भी। थारै तो भूत नाची जा हैं धोरै को। नाम मेरा लगा दिया, बता ले कोई बात हुई। काम तो करया कोन जा, ना तो करण दे, ना करै। अरे ओ, तेरी सुसरी, 2 बज रहे हैं, पड़ लेण दे ना, बालक सै तू। मिठाई का डब्बा, लड्डू खाऊंगी, जलेबी खाऊंगी। अरे तेरी सुसरी रांड, तेरा मारूंगा बांगड़ आड़ै गेर के नै। इब तेरी माँ का लोग ना तई चढ़ा रखी रात नै। तेरी माँ का लोग ना तो चढ़ा रखी होगी। जा लेके आ, लेके आ, ना तेरा खून पी जाऊंगी मैं, समझ गया? मिठाई लाके दे, मिठाई लाके दे, मिठाई, मिठाई, मिठाई। अरे भाई, ओ भाई, ओ खा लिया। बस भाई, भाभी। अरे यार, किसकी बुला बुलाएगी? भाई रे, ओ तेरा मार इकड़ा। मार दो, मार दो, मार दो, मार दो। मिठाई ला। ले तेरा कल आ दूंगा। मन्नै छोड़ दे। मिठाई ला। अरे, यो देखी भाई। ए, ए बुढ़िया, क्या हो गया? ए, मिठाई ला। मिठाई। ज्यादा करा। अरे, क्या हो गया? अरे, सैनी, सैनी, सुणै क्या? क्या हो गया? मिठाई। मिठाई। अरे, आजा जल्दी। अरे मैं इतने रुक्के मारण लाग रहा, उठे क्यों कोनी? सुणता कोनी तन्नै? के हो गया? के बिजली पड़गी रात में भी? अरे बिजली ये पड़गी, वो प्रदीप दाब लिया उस बोड़िया नै, मन्नै जाके छुटवाया है, ना मार देती। के हो रहा है उसका? बेरा कोनी, बाल खिंडा री है, ओपरा आ गया लागै उसमें। थोड़ा बहुत चेत में सोया कर, यूं तो रात नै कोई भी कहानी हो जाएगी, कुणबा गाड़ी करके चल्या जाएगा, तड़के ही देखेंगे आँख खोल के, लाश पावेंगे फिर। सारा दिन चिंता फिकर, नींद तो आवेगी बता। अरे धंधा हम भी फूकां हां, हम भी खेत में कमावां हां, लेकिन थोड़ा खेत में सोवां हां। वो तो मेरी आँख खुल गई, वो उसने रुक्के मारे जब, मैं भाज के छुटाया। फिर इब तो ठीक होगी? मन्नै ना बेरा ठीक सै अक ना। मैं गया जब वा तो प्रदीप की छाती पे बैठी थी, मन्नै जाके छुटवाया। ये बोड़िया लागै थी, मैं इतना और कुछ कर भी ना सकता। मखा इसनै छोरे नै छुटवा भाई। फिर इब ठीक सै कि नहीं वा? इब तू जाके देख ले उसनै, मन्नै ना बेरा। मैं ना जा, मैं दाब ली तो? अरे कोन्या दाबै, मैं तेरे साथ चालूंगा, चल। अर तड़के दिन में उसनै किसे स्याणा कै दिखा ल्यावांगे, रात रात काढ। चलते। डर लागै है। अरे डर मन्ने भी लागे है, मैं के करूँ? चल तू। तो उड़ै ही खड़ा रहिए तो। अरे मैं उड़ै बारणे में खड़ा रह जाऊंगा। इब कोई बोलेगा, के हो रहा है? मेरा एक तो सिर पाट्या जावै है, सारी देही टूटण नै हो रही है, बेरा नी के आग लाग गई सी। आच्छी खासी सोऊं थी, ठा लिया यार, इब कोई किमे बोलदा ए नी। ले बोल। ठीक सै बोड़िया, के मना हो रहा? रोहित, भाई वो अमित धोरै फोन कर, गाड़ी ठाली है के? तेरी चाची नै मेहंदीपुर लेके चालांगे, धोक मार आवांगे। क्यों? मन्ने क्यों मेहंदीपुर लेके जाओगे? मैं कोन जाऊं कित्ते, समझ गए? के बात होगी, बाबा के दर्शन कर आवांगे स्याणे। हो रे हैं बाबा के दर्शन, माड़े ठीक सूं मैं। सारे चालांगे। सारा देश धोक मारै है बोड़िया, आपां भी चाल आवांगे, बता के गलत बात सै इसमें? गाड़ी में बैठ के चालांगे, गाड़ी में आवांगे। देखो, बुरा मत मानो, पर मैं कोन जाऊं कित्ते, ना आज तक गई मंदिरां में, ना किमे और। अर जीजी, तू तो पाखंडां में बड़ी रही है, तू गैल गैल मन्ने और धसा दे। हाँ, जाने में हाँ। के दिक्कत होगी काकी? तो काकी क्यां नै जावैगी? काकी नै तो खामखाई धक्के खवाणे हैं। अर बाबू, क्यों खामखाई के रुपये लगावै है? के धरया है मेहंदीपुर में? काकी नै तो आ रे खामखाई के ड्रामे। ए, चुप हो जा। ए, घणी ना बोलै, समझ गई? एक तो तू बहू सै इस घर की नै, सासू कोनी तू, जो आड़े सर पर चढ़ गई। अर काका साफ सुथरी, शर्म कर ले थोड़ी सी बोलण तै पहलां। मनीता, बालक है, कोई बात नहीं। ए, सारा तो घर का धंधा पिटू इसकै आगै आगै, मैं तो सोचूं ले रे बालक सही ना काम की, इसके ऊपर वो ना पड़े प्रेशर। डट जाई बे। हैं? क्यां तै डट जाऊं? रातां नै, नी, रातां नै दूसरे की नींद खराब करके नै फेर काम दीख जा। काम तो मैं भी करूँ हूँ, के काकी सारा करे बता? ए, कोई ना बेटा, तू चुप हो जा। काम तो तेरी कौन सी मन्ने नींद हराम कर दी, कौन से शमशानां में घाल आई मैं तेरी खाट ठा के नै? के बोलण लाग रही सै तू? अच्छा, या और कसर रह रही है, या भी घाल दे, म्हारा घर ए शमशान घाट बणा राख्या थमने। सविता, या तो बीमार है, तू के बीमार है, डट जा माड़ी ही। माँ, कौन कह दे बीमार है, देखियो एक बार। हाँ, तो मैं क्यों बीमार होवे तू? हाँ। बता। मेरे ती कहण लाग रहे, मैं दाऊं ठीक ठाक सूं। ए, ठीक सै बोड़िया तू, कल चक्कर आके पड़ गई थी, तन्ने ना बेरा तो। देख लो, वो तो हमने बेरा ए है काकी, तू कती ठीक ठाक है, ये तो तू काम ना करण के बहाने ढूंढण लाग रही है। ए, तेरी बहू की जबान चुप कर ले ना, मैं सुथरी ढाल चुप करवाणा जाणू हूँ, इन्हें सांस नहीं आवैगा, जै एक इसकै कूणी धर दी तो। हाँ, कहणा आसान होवै है, नुए कोनी लागते। अर माँ, काकी नै जद तै नू बेरा लाग गया ना मेरे पेट में बालक है, जब तै ये ड्रामे खिंडाण लाग गई है, नू सोचै है अक कदे सारा काम इन्ने करणा पड़ जा। श्वेता, इसा कुछ ना है, पहले तो या ना मान्या करती, अर इब तू ना मानती बेबे। ए मनीता, हाथ जोड़ूं बेबे, तू ए मान जा। मैं तो मान रही सूं बेबे। जा तू नीचे जा, काम कर ले। हाँ माँ, मैं तो चली जाऊंगी नीचे, पर है ना मेरे ते एक बात लिखवा लो आज, काकी के ड्रामे खत्म ना होवे सारी जिंदगी भी। अगन हो लेगी। अर काका, मेरी काकी कै तो उठती बैठती कै दो चार लागेंगे ना, के सारे भूत से लिकड़ जांगे, लाग जाएगा इन्ने बेरा क्यूकर भूत आया करे। देख ले, जबान एक गाड़ी है, लपर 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 लपर, ना बड्डा नै देखदी, ना छोटा नै देखदी। ए बोड़िया, कोई बात ना, इसमें इतना ही दिमाग सै, तू फिर भी समझदार सै, हैं? म्हारा कहणा मान ले, धोक मार के आवांगे, हैं? मन्ने किते कोन जाणा, अरे ल्या दी पंचायत में। प्रदीप भाई, ले चालणी तो पड़ेगी बोड़िया, हैं? ना तो और मुसीबत बढ़ेगी। अरे यो जंजाल तो सुलझ जाए तो सुलझ जाएगा, तन्ने बेरा सै, दुनिया में सारी चीज सै, सारी चीज मानणी पड़े, और सारी चीजां के इलाज भी है, जे करवाओ तो। तू समझा। देख भाई, विश्वास तो मन्ने पहला भी था कि ये सारी चीज है, लेकिन जो रात नै मन्ने इसका चक्कर यू देख्या है ना, मेरा तो पैंट में मूत लिकड़ गया था भाई। अरे मन्ने तो पहले ही डर लाग गया था भाई इन चीजां तै। मखा कदे म्हारे घर में ना बड़ै या बला। भाई, अर होए गया यो काम। मेरी बात सुन ले, मेरा पिंडा छुटवा दे, मैं इसकै धोरै नहीं जाऊँ भाई, मेरे पर रात नहीं कटेगी। रात नै तो या मन्ने जान तै मार देगी, पाड़ गेरया था मैं तो सारा रात धड़ धड़। अरे हम तेरे साथ सां, तेरे के मना होण दे, तू इसने बड़ो चपड़ोगी और मना ले। न्यू के एक बार मेरे कहे तै, भाई के कहे तै चाल न्यू। बाबू, भाई। कल दिन में दुकान में गई थी और चौराहे पर संधक लाग रही थी, मैंने पहले ही देख ली थी, मानी हाथ कोनी, चली गई। जिद्दे तो इतनी ताकत थी भाई, इसमें एक आत्मा कोनी, मन्ने तो घणी ही आत्मा दिखे है भाई। मन्ने जान तै मारेगी या, मन्ने बचा ले, मन्ने तो गेल लेके जागी। अरे तेरे कुछ ना होण दे, तू इसने मना ले, एक बार बाबा के चली जाएगी ना, वो इसका झाड़ फूक कर देगा, के मंत्र मुंत्र मार देगा, सही हो जाएगी। हाँ। इब्बे तो ताजा काम सै, अर जै रमगी ना शरीर में, फिर तो किसे काबू ही कोनी। तो ले जाण खातर तो हाँ भरवाओ, जा तो कोनी। कोई ना, मान जाएगी। ना जागी तो हम लेके जाएंगे, इलाज तो कराना पड़ेगा। तू भी जा, कह अर प्रदीप। भाभी, तू बड़ी ओड़ै होली फागां पर कोरड़े मारया के जचाए के ना, इसती कर ना काबू। अरे थम दोनों मनाओ भाई, हम भी थारे साथ हैं। पहलां थामने चलना पड़ेगा, गेल गेल थारे मैं हूँ। चलो, चल, चल। समझाऊं। हाँ, एक बगाटी में बैठा लियो, पाछे तो बाबा के चले जावांगे। ये बाबा बेरा नी कितनी देर मिलेगा। श्वेता ए, ए श्वेता। हाँ, के हो गया इब? श्वेता, एक गिलास पाणी ल्याके दे दे, सिर पाटा जावै है मेरा। एकदम तै न्यू क्यूकर सिर पाटण नै हो गया? अर सिर में तो दर्द हो रहा था, पाणी तो ले सके थी। इस बात का तो मन्ने बेरा ही था, काम ना करण के बहाने ढूंढण लाग रही है। श्वेता, थोड़ी आस्ता बोल ले। तो मेरे ते भी डॉक्टर ने बेड रेस्ट बता रखी है, मन्ने शौक कोनी खामखा ही भोंकण का। क्यों रुक्के मारे थी? आच्छी आराम करण लाग रही थी। तू आराम कर ले, मैं तन्ने नाटदी कोनी, पर मेरे सिर में दर्द हो गया, गुब्बे लाग गए हैं। बेबे, किमे तो आराम पड़ लिया गैल। अर इब तू भी न्यू बोलण लागी, मैं झूठ कोनी बोलदी, सच्चे में खोपड़ा खुलण नै हो रहा। एक गिलास पाणी प्या दे बस। तो कोई बात कोनी, खुल लेण दे तेरे इस खोपड़े ने। जीणा हराम कर रख्या। काकी, नू बता दे, क्यों मेरा हाथ धो के पाछे लाग ली? तन्ने सुहाण कोनी के, ना मेरी अर ना मेरे इस होण आले बालक की? हे बेबे, ठीक है, तू एक काम कर, तू क्याहें कै भी हाथ मत लगाइए। 2 दिन का भी काम पड़ा होगा ना, वो भी मैं आपे कर ल्यूंगी। अर जा, तू आराम कर ले। कोई बात ना, देखूंगी कितना काम कर लेगी। तन्ने सारा बेरा है अक मेरे ते बेड रेस्ट बता रख्या। जाण जाण के नू सोचे है क्यूकर बालक जाम ले, जीणा हराम कर रख्या है। उंगली पकड़ के जिसने चलना तुझे सिखाया, गीले में सो के जिसने सूखे में तुझे सुलाया। क्यों उनको दुख पहुँचाए, क्यों उनको दुख पहुँचाए। कभी चुकता नहीं चुकाए कर्ज माँ बाप का, कर्ज माँ बाप का। स्याणी, तू क्यों काकी के पीछे पड़ी रह्या करे? साच्ची बीमार है वा? के बात, सबने मैं ए भूंडी लागूं के? अर पाछे पड़न ने मन्ने इसा के कर दिया? हम उसने मंदिर में लेके गए ने, जिब बाबा ने सारी बता दी थी। हाँ, थम भी पड़ जाओ बाबा के चक्करां में, और कुछ काम कोनी रह रह्या के, इस घर ने लुटा दियो इब उनके पाछे। चल तू मन्ने नू बता, तन्ने नवरात्रि करी थी, माता रानी है? है माता रानी तो। हाँ तो फिर ये भूत प्रेत भी हैं, समझण की कोशिश कर। ये सब कुछ कोनी, थारे दिमाग में बैठ लिया खामखाई का फितूर। अर एक के नी, सारे कुणबे के। मैं नू कहूँ, धरती पर सारी चीज हो, ऊपर न थूकेड़ा महं पड़या करे। किम्मे कोनी महं पड़े, ढंग की बात तो कदे थारे सुणन में आई ए कोनी, जो आज सुणन में आवेगी। बेरा नी, थारा तो के हो गया? चाची भी नू कह्या करदी, इबे कोई भी इसा दिन कोन था, जिस दिन घर में जंजाल खड़ा नहीं होंदा हो। हाँ तो देख, तू खुद ए देख ले, कह्या करती ना काकी, अक यो सब कुछ कोनी होता। इब कितना आ गया उसके में ये भूत। अरे होवे सै देवी, होवे हैं। होवे सै तो देखे जाओ थमे, मन्ने तो आज लग देख्या कोनी, मन्ने तो थारे घर में काकी में न्यारे भूत दिखे हैं। ना तो उसने समझी अर ना तू समझे। अरे सवेरे मेरे तै नू बोली, अक एक गिलास पाणी ल्या के दे दे, मेरा तो खोपड़ा पाटण नै हो रहा, नू आया करे के भूत? तो पाणी ना पकड़ा सके थी तू? मैं क्यों पकड़ाऊं? मन्ने यो एक काम है, वा तो लेकर इन सब के ओडे अर करवाए जागी मेरे तै काम। अरे तू बात सुन, पार्क में घूमना छोड़ दे बुआर समेरे, बेरा कोनी के जंजाल गैली हो लेगा। थम तो इसी ढाल कहण लाग रहे हो, जणु तो रोज मन्ने पार्क में घुमा के ल्याओ, अर मेरे ना होवे कुछ, जो कुछ होगा ना थारे होगा। क्यों, दिमाग खराब तो थारा सबका हो रहा। तेरे कोन समझ में आवे, अर थोड़ी चेत में रहिए, बाबा ने बाहर के परहेज बताए हैं, कदे कोई प्रसाद पुरसुद देण आ जा अर ले ले। मैं तो किते ना लेती प्रसाद। अर तेरी जीभ घणी डक डक मारया करे। तो डंक मारे है ना तो अपने रुपया का मंगा के खाऊं, दूसरे पर ले ले के कोनी खाती, ज्यूकर मन्ने शिक्षा देण मैं समझाऊं हूं तने। समझ गई मैं, मत समझावे। बेरा नी कड़े चाल गया, 1 घंटा हो लिया इसे की बाट में बैठे। माँ! देखे ना काकी, आया हूँ जिद की सुन्नी बैठी है, बोल दी कोनी किमे। श्वेता, ए श्वेता। दूर हो जा, मन्ने कुछ ना करा माँ, मन्ने कुछ ना करा। के हो गया बेटी, न्यू क्यां तै होगी तू? के बात होगी? श्वेता, बात बता, के होया? माँ, मन्ने कुछ ना करा। अर मैं कित्ते ना जाऊं, मन्ने ना लेके जाइयो ओड़े मेहंदीपुर, मैं ना जाऊं कित्ते। अरे बात भी हुई होगी। काकी ने ले जा अड़े ते। ये कुण कहे तने मेहंदीपुर जाण की? क्यां ते डर रही है? मैं जाऊं के बारे, मन्ने किमे कर दिया के? माँ, कित जा रही थी तू? आज तो चली गई, आगे तो मन्ने नू छोड़ के ना जाइयो घर में अकेली ने। कोन्या जाऊं मैं, तू बात बता, के होया? कोई आया था? के बात हुई है, बताओगी? के बात है? घर में कोई किमे लेके गया था के? वा रामफल की बहू आई थी अर वा मेरे तो लाडू दे के गई थी। पहली कही थी रांड ती, लेकिन माननी कोनी किसे की। माँ, मेरा मीठा खाण का घणा जी कर रहा था। फूट गए करम मेरे, ये सारी अला बला मेरे घर में क्यों आवे है? तेरे ती नाटे थे ना, अक मत खाइए पल्ले तले का। मसां सी काकी ठीक करवाई थी, इसने ले ले हांडी जाओ। अर तन्ने बेरा है, उसके तो पहले ही दिक्कत सै, वो सारी रांड तो मेरे आई थी। अर ये खामखा ने क्यों ओला पल्ला की चीज नहीं खाया करते बात है। गलती होगी माँ, मेरे ते विश्वास हो गया। होवे भूत प्रेत भी, होवे सच में। तो मैं वो भभूत ले आऊँ जो मैं पी थी। गंगा जल भी ले आइए थोड़ा। हाँ, ले आऊँ। बस, डरे ना। होगी तसल्ली, ये मान लेगी। सारे समझा समझा सीख लिए थे, बोली ना। कोई बात कोनी बेटी, दोनों टाइम तो जोत बत्ती करया कर अर गंगा जल का छिट्टा ला लिया कर। कुछ ना हो मेरी बेटी का, डरे मत। ना माने तो जोत बत्ती अपनी होंगी गोदी में। माँ। सारी हाण हौला बोलना, तू डरे मत। एक बार तू मेरी गेल मेहंदीपुर चाल पड़िए, सब ठीक हो जाएगा।